जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल एकता शक्ति ब्लॉग मा। आज हमन बनाबो चिल्ली चिकन, रेस्टोरेंट वाला चिल्ली चिकन बनाबो। त चलो संगवारी हो, जो घर में एकदम आसानी से अउ झटपट तैयार हो जाथे, वैसे वाला बनाबो। चलो, सबसे पहले ले हों चिकन, एला बढ़िया से धो ले हों। एमे डालबो हल्दी, नमक, मिर्च, लाल मिर्च पाउडर हे सब, धनिया पाउडर, ये है कॉर्न फ्लावर। अब डालेंगे इसमें अदरक लहसुन का पेस्ट। अच्छे से सभी को मिला लेंगे बढ़िया से मसाले को। देखो, बढ़िया से मिला रहे हैं। अब डालबो अंडा, एक अंडा है, बढ़िया से मिलात हन। देखो, बढ़िया से मिला लिए है। अब इसको 5 मिनट के लिए रेस्ट करके रखेंगे, तब तक के बाकी सामान को रेडी करना है। अब रख दिए है गैस पे कढ़ाई, एमे डालेन तेल, एला गरम होन देबो। संगवारी हो, तेल बहुत अच्छा से गरम हो गए। अब एमे डालबो चिकन, चिकन ला फ्राई करबो। ये देखो, बहुत बढ़िया से फ्राई करना है। देखो संगवारी हो, चिकन बहुत बढ़िया से पक गे, एकदम मस्त लाल लाल दिखत हवे। धीरे धीरे आंच में पका हवन, ताकि अंदर तक बढ़िया से भुन गे हे मस्त से। देखो, ये अब कढ़ाई में डालबो तेल। तेल डाले के बाद डालबो एमे संगवारी हो, देखो, बचे हुए तेल बढ़िया से गरम हो गए हे। अब एमे डालबो खड़ा मसाला, जेमे हाबे दालचीनी, लौंग, इलायची, तेज पत्ता और जीरा, ये है फोरन। अब डालेंगे कटा हुआ अदरक, लहसुन, हरा मिर्च, सब बढ़िया से बारीक काट के रखे रहे पहले से। एमन ला डाल के थोड़ा देर भूंजबो। एमे डालत हन प्याज, बढ़िया एक ठन प्याज ला चार चार भाग करे वाला काटे हूँ, अलग अलग एकर छिलका मन ला निकाले हूँ, एकर बाद एला डालत हवं। बढ़िया से एला भी थोड़ा ब्राउन कलर होए तक के भूनबो। अब डालबो शिमला मिर्च, यहू ला बढ़िया से चार भाग में काटे हूँ संगवारी हो। देखो, बढ़िया दिखत एकर कटिंग ह, बढ़िया से भूनबो सबो ला। देखो संगवारी हो, 2-3 मिनट तक बढ़िया से पकाए हवन मस्त से। अब डालेन थोड़ा सा नमक टेस्ट अनुसार, और कलछुल चलात हन बढ़िया से, ताकि कढ़ाई में चिपके मत। एमे डालत हूँ चिली सॉस, टोमेटो सॉस, टमाटर सॉस है, बढ़िया से हिला लेंगे। देखो, कलर कितना मस्त प्यारा प्यारा दिखत हवे। अब डालत हन सोया सॉस। अब इसको बढ़िया से मेल्ट करेंगे और अच्छे से पका लेंगे 2-3 मिनट तक के। देखो संगवारी हो, एकर कलर एकदम बढ़िया आ गया है। अब एमे डालबो चिकन। देखो, चिकन ला डाल डरे हूँ मस्त, सबो ला अच्छा से मिला लेबो। फ्राई करे चिकन ला मिलाए हूँ। देखो कितना मस्त प्यारा से दिखत हे। अब ये सबो ला अच्छा से पका लेबो, ओखर बाद एमे डालबो पानी। देखो कितना मस्त प्यारा। एमे डालबो एकदम थोड़ा सा पानी, ताकि चिकन में सारा फ्लेवर आ जाए, जो भी चीज डाले हैं उसका। अच्छा से 3-4 मिनट तक एला पकान देबो मस्त। ये देखो एकदम मस्त सुंदर दिखत। देखो संगवारी हो, हमर चिकन हा अबे पूरा पक गे बढ़िया से। एकर टेस्ट, जो भी मसाला के टेस्ट रहिसे, वो चिकन में आ गे। अब एमे डालबो एवरेस्ट चिकन मसाला। अउ डालत हूँ धनिया। मस्त देखो। फाइनली संगवारी हो, एकदम बढ़िया दिखत हे एकर कलर अउ एकर टेस्ट, सुगंध भी बढ़िया आत हे, एकदम बढ़िया। तो संगवारी हो, ये आप मन हा रोटी के साथ खा सकथो, पराठा के साथ खा सकथो, भात के साथ भी खा सकथो। बढ़िया गर्मा गर्म अउ स्वादिष्ट हमर चिकन चिल्ली सॉस तैयार हो गे। संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस हाबे? वीडियो अच्छी लगिस होही त लाइक करू, शेयर करू, कमेंट करू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करू, ताकि मोला मोटिवेशन मिलथे। संगवारी हो, आप मन के एक सब्सक्राइब मोर चैनल ला बहुत बड़ा मोटिवेशन देथे कि अउ अच्छा अच्छा वीडियो बनाओ, अच्छा अच्छा लाओ मस्त आप मन के लिए। तो संगवारी हो, सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय।